बचिया ओह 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 ज्यादा भौजी तो के बतानो माजी हो रो हमर आंसू एक नंबर जुटाव खातिर ने खुलल का हम पापा के देखाइम कि एक बाल्टी रोले बानी आज के। अच्छा हम बता हम ऐसा मेकअप करो ना तू तो केनो थमा मेकअप के अच्छा मेकअप के न ताको हम तो आंख मुद रहा है से काहे अपना गांव के तो ब्यूटी पार्लर खोले तो का हां हम इतनी सुंदर लगनी। हां आंख सुंदर से कर आंख से कर कैसे आंख बंद कर ये सब कलर करूंगी नो छिनरो के हाय काले के ऐसे ऐसे करत हलू ओ आईलाइनर लगाते हैं नाइनर अच्छा आईलाइनर तनी तनी चोक चोक मारिया निक ओ लागे कहाँ पोथी ओ बारू ब्यूटी की खजाना ढेर सुघर लगत है का भौजी तोर के पाना मनवा लागल न जो बसे दीदार भइल बा तनी आईना जा लिया तनी आईना लिया अबे देख लेबू त सुघराई निहरा जाई का हो अब हमरा देखी तहार ए रानी करे जा के बढ़िया से तैयार कर दी हां ठीक ना हां हां सब एकदम तैयार कर खूब तू देख सुन नत लो ये तो काहे हम के उठावत हलू जैसे देख के भेड़िया सियार के भागेला नो हां वो सब या तो पूरा गांव के भाग जसो जयमाल होई तहार भूत बनावत हलू का हो पौधा रह अच्छा इधर लौकते बा टक टक का करत हलू ये हमारा स्टाइल हो। अच्छा इतना हम लक्ष्मी के पौधा तहार पेट में लगा मुंह में लगावत हई तो का करी हमर न ज्ञान होता जियान होता आज कम लागल बा तब न लगावत हलू वैसे थोड़ ना दे बड़ी बढ़िया लगबू आधा उजर आधा गोर आधा हेसन उजर बनी हम न आधा हेसन आधा हेसन अच्छा दोनों तो एक ही कलर बा नहीं पूरा एकदम कलर में करब तू टेक्शन आत लो बड़ी एक कार के रखो नहीं से हाँ बड़ी सुंदर अति इतना पौधा लगाए न तू गोर हो जेबू। देख लड़की निक देखिए तोर जिंदगी पार करे के बा इना के सड़क ठीक बा पेनहालो 5 गो चश्मा अपन बकाना टिकवो त जतिया ले बेके कोई आन्हरा कोन दाढ़ी बनवा दी तू तो देख जरन हुआ सर उ सेटिंग कराइला 70-80 रुपया लागेला देखिए सराऊ कहबे तोर बड़ भाई ह अरे घरे झगड़ा कोले झगड़ा का जरूरत बाटे तुम बताओ तो देख भाई हां हमके लड़की वैसन चाहिए अब तो कर बॉस बनता धनी घर के बना सम के बाजी कुर्सी लगावल रे माई तेरा लौकत नहीं के चल होने बैठ देख तैयारी पूरा फूल बाबा हुआ पलवानवन मत तोरा रहत न तोरा जलन कौना बात के बा बड़का कनिया जीनिस किन दत ना किलू है लूजर पलिया आइल बड़ू जलन ना रही बियाह हे कर अगर लड़की पसंद ना हुई तो हम बियाह ना करब लड़की- ए जे हम बोल देब साफ मुंहे पर लड़की कहत रहे कर भाई की स्टैंडर्ड भी कोनो कमी नहीं खे तो तू चुप रह सामने आई देखे के ना पसंद है चल चले के आई घरवा वाला कहां बन सही कहूं के पता ना फोन कइले रही त कोना से तैयारी करनी तो तैयारी बेचारा करत हो सो बता तो बोलू भाई जी भाई जी माई हैं लड़की आई तो ज्यादा सवाल मत पूछिए खाली गाँव का चाहत ल ठग दी एकरा के ठग दे त हाल में हर जगह चोटी सारा मिल दे अंगूठा छाप वाली से हम कलेब एमए में कुल में हमके पास चाहिए ई कौन पढ़ाई हरे पढ़ा पढ़ाओ तब आप कोनो दिक्कत परेशानी दिक्कत परेशानी ना भइल बाकी अब बुझाता हुई देखी दिक्कत ये बा कि आपके गांव के रोड बड़ी ऊंच खाल वाली सब ई बताई हमारे में का दोष बा अब तो रोड बनाए वाला में दोष बा सुनी भाई जी लड़की लिया के आई पहले नंबर बात बाकी देखी जाला कि एकरा बाद खाना पीना है का लड़की बबुआ देखब जा पहले पानी उनी पी ले जा एकर बाद लड़की अपन भाई महाराज लड़की अगर पसंद हो तो पानी का हमनी के खाना खा ली डायरेक्ट ज्यादा ए, बोली माँ, तो ऐसे बिया का हो कहत ना हो हनी, माई ठीक बा हम पानी उनी तनी जल्दी है हैं लड़की के हाथ है लड़की का हाथ है हाँ। अच्छा ठीक बा वही बहाने बोल नतिया होबे मेहर के हाथे खाए के सोचल बियाह करे त हमरा के भूलिए जइबे त हम जानत कि मेहरा रब ना करे के जिंदगी पड़ा आ पड़ा का आराम बा न दर दिया से प्रणाम तार माई के रब कर जिंदगी लड़की के बोलाई एगो हम लइका के रखले हो यार उहे बजावे लगला ओकर शादी होता न यही से भाई हमनी के हिंदू ई कुल कौन ई छिनारी हमरो ओढ़े के पड़ता समधी बन गई नी हम अरे बड़का
का लड़की बुड़का पीर लिबे का चल हाँ बैठा। कर तीन छोड़ना का हाथ में कहला हट रे खाली कर हम समझी हई बैठम के है रउआ लड़की बोलाई जाला जा मुतिया बाथरूम लतिन नहीं ए चाहिए भरो खरा है ने आओ पीछे बड़ है बाबू बड़ खुशा लड़की बोलाई और यू चाट के खा अच्छा छे खा ई हक के हम जानल चाहतनी के है रउआ हम हई इतना तो नहीं हमार सास ना हो सके मेरा है दिया ए माई बैठ के रखा तलू हमने के माई ओकरा से का मतलब बा हमने के तो लड़की से लड़की भी हल लेके टांग के चल जाइए ठीक हो जाई हो सकता है कहां जुट लगल बा लड़की बोला कहानी है ना माँ कि लड़की के हाय लड़की या मैं तो खाती माँ हमको लगता है कि लड़की यही है पहले का डांस देख लो तो हमार यहाँ का परंपरा होगा हां आवा लाइन में आवा लड़का पढ़े ए छिना जब हमर दामाद हम संग ना नाची त हम कैसा हम लड़की के राखी भाई हम तो माई मर गइल बिया भौजाई भाई बनी जा आवा जाई माई समान होला बुद्धि नहीं खुश सीख ले फिर आगे अपना जगह पर कुछ भी कहो माँ पे हाथ मत दिल उठाओ। जाने जिगर तुझ पे निसार किया है दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है क्यों प्यार किया है बहुत प्यार किया है अरे प्यार किया है बहुत प्यार किया है देना प्यार किया है ये बहुत प्यार किया है प्यार किया है मेरा खानदानी नियम है ये महाराज शादी कंप्लीट समझी हाँ यही बात पर बिना लड़की देखले तू तो भर बका हो जो लेके जो निकल जाला हमके लड़की दिखाई लड़की देखे आइल बालो अगर लड़की पसंद ना पड़ी तन के दूरे तू रखा हमके पसंद कर लियो आय तू हमके चौपट यहाँ के परंपरा देखो होगा मौसमी देवी को देखो नहीं लड़की एक नंबर ना तू के ना तो पम काली माई आउ का टिक्का बोला कइल बा मारी हमार सोना में के गला के हम जात रही राखी कारे हो जब पक देना बियागनी करी के सट गइल तू भी आई ना वो तो भौजाई थोड़े भी आई लिए माने हमरे लेखा तू कापी हो छिंदू है ये राखी निकाल के चुरिया का बिया गइलू उहे भी आइल माने हमके याद बा ई कमरन हमके याद बा ठीक बा जोड़ी हां धारा या कंप्लीट होखी भाई जैसा दुश्मन छोड़िए ना धरे ना राय लगलू धरते धर देखे थे धर धर तोर मां के धर भोसड़ी वाला माई ले कही आइला बेला खेल छोड़ मुंह देख पहले हाथ सीने तेरे कुछ पा कर रुबू देख ने से कूल मुंह से मतलब लड़का भी आएगा सिस्टम टेंशन तो न लो है झबरी देवी का नाम पड़ी जवन समझला सोचा तारू चुम्मा पर पटा के ठग देई हम का के तू बेकरा से कर दिया कर तू तो हमरा खाती वाला बिया भइल बा आय एगो लड़का बा का हो जी कोनो बात नहीं दुआ हो पर चल जाई दुगो ना दू गो राखी बियाह तो होई हाँ। कैसे किए करे चलते तू हमके मिल जाएगी तो कैसे ऐसा भेलर हो गई भेला हम गो बता दे हम मेकअप कइल हई हां हाई मेकअप कइले हमार बहुत ही सुंदर ई कौन मेकअप है ब्यूटी पार्लर सीख के सोए बात के जवाब लड़की हमके पसंद नहीं हमर छोट लड़का का बिया बहान सुनते लड़की एकदम माई जब लड़की पसंद नहीं खे तो कुछ टाइम दे दे जब यहाँ सबके एक आध तोर घंटा माई तू के रखली हो का माई हम जाता नहीं गाड़ी तो मुंह संभार के माई ले आवा हम गाड़ी तिले बाइक करत तनी तिल ते खानदान अरे बेबी तोहर बैक करे दिल पाया तक बेबी ज्यादा कर दे लड़का तू मोहा चाहे मत मोहा रुपये पसंद नहीं थे हमारा टाटा बाय लगे के रखला हमरा ऐसा घर में बांधे के पड़ी तब बियाह किसी को दो बताइन जा छिनरी वसन ना कियो ये तारा रंग के बहुत ही सुंदर ओकरा कौरी हेड पंग कर देल हई हम ही दो न खोल दे पोलावा कैसा लागत तड़ू अरे दया
पूरा तो हम लोग इज्जतिया तो ही कुल का कइले बालू का कर भाई का भैया ओए कहानी के हमने का करे इतना हम कैले खाई ये सब नहीं तुलकर पतो वाले के बोला शादी कटवाए पे वाली ये कुल का कह दहलू हां हम ना कर है क्या कइले हो नानी जी तोर माई के मुंह घंघोर अपन मुंह डुबा सुनन मन बा रुक जाओ कोरे खा बारे बबुआ ए महाराज का करी देखी हंसी मजाक कर अपन पेट दिखाओ तोर पेट कितना गोर बा तू कितना गोर बा पेट देख के ना देखो तो पेट का पाई बा ओकर 4 गो लइका भी आइली है ना देखो हमार भाई अब बात समझ में आ गई ना देखो ना फलखन बिया होखे नहीं के दिया चाहता अपना ननद के समझ गेलिए बिया हम करब ए से करब करके ये से आजे होई हमके होई करा दहेज के ताते बजा फेर लबरी फेर शीशा में देख ले है का पोततिया देख लगना मारे लगना धर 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 ए बचिया हमके तू पसंद करू तो चेहरा के नक्शा ठीक लगता एकरा मतलब है अच्छा सुंदरिया तो करिया बना दे दिया से बोल भाई महाराज हमारे माई पे हाथ उठा जाओ हित गण संग ऐसे ना कइल जाला बियाह ना होई जा मुंह हाथ धो तू हमके पसंद जा हम बिया चल पहुंच चल किसी ने चल अरे माई भरिया बाय खो गई तू सला के मांगल कुत्ता अपन कुत्ता पे के आओ त हमस बतियावा तू जान ले चल रुक भाई अबे ना साहब जो भोसरी तू जो हम बतिया ले बाबू तू नीचे का हो ए पता चुप भोसरा का कुछ कह दिया जाता का हो करे जब बोला ए मान पाऊ ठीक लगा तो का तार मेकअप खती चल पहुंच चल चल सवाल एक तो जब हमर इधर आओ ए हम जा जिया जियो जवानी हमर चूस गईलू जिया जिया जवानी हमर चूस गईलू जिया जिया हटी हटी ढो नाच नहीं जा हम जाते रहे ठीक ना नाच नहीं जा खूब बतिया नहीं ठीक ना जाए कोरे जा जाता रू तो जा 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 तू ही तो हौवा दिलावा के राजा अरे नाना करके माना कैलू धड़कन तेज बढ़ाइलू जिया जिया जवानी हम चूस गईलू जिया जिया जवानी हम चूस गईलू जिया जिया जवानी हम चूस गईलू ताकि हम नहीं राखब ताकि हम नहीं राखब रब मई अरे बबुआ हमें ही राखम तहके घूमटा आ गइल बरते केने छिनरी के लिए के गोल है सरे कहीं सिखाओ खा दे सो मैं खा के बर्तन रखल बनी के माजी ए रा